प्रणाम रउआ सबके। हम निष्का श्रीवास्तव आपन चैनल बिहार के क्वीन में रउआ सबके फिर से स्वागत करतनी। एजा हम बनावतनी मैगी। तो ई मिनी व्लॉग बटे रेसिपी ना हटे, जस्ट इंगन वीडियो बनावतनी। तो एजा मैगी बनावतनी, सुबह के टाइम बटे। आज बनाए के प्लान रहला सब पीठा, तो पहले सोचल गइल कि तनी नाश्ता बना लेहल जाओ, लेकिन मैगी रहला सटे साथ में शिमला चाहे टमाटर ना रहला सा। तो हम चना दाल भिगोले रहनी हा पीठा बनाए खातिर। तो थोड़ा सा चना दाल डाल के सूखे ई मैगी बनावत तनी, जौन की बहुत ही टेस्टी भर रहला सटे। एगो पास्ता मसाला में डाल देनी हा, जौन मैगी मसाला रहेला तवन। तो एजा हम सर्व करतनी। तो ई ब्लॉग कैसन लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएम। चैनल के सब्सक्राइब करब। ई तरीका से एक बार मैगी बना के ज़रूर देखम। सूखा चना दाल डाल के बहुते अच्छा बनला सटे।